ये बाबा, चल ना गो, कतना टाइम में निकलबे गो, राउत नाचे नइ जास का? आज तो मैं वो साले ला मजा चखा के रइहूँ। आज ओकर मुड़ी ला फोड़ के आहूँ मैं हा। कोन ला, का होगे बाबा, काकर मुड़ी फोड़हूँ किथस गो? ओ समारू के टूरा ह बेटा, करिया बछरू ला मोर रेत देहे गा, बिचारा के गोड़ ह टूट गे हे। ओ बिचारा बछरू के जी नइ हे का बेटा, बिचारा ला दर्द में इतना चिल्लावत हे, कोई ला बता नइ सकय पिरावत हे कहिके। अउ ओला का हे, बिचारा बछरू के गोड़ ला टोर दे हे, अउ साले ह गाड़ी ला मनमाने चलावत हे बेटा। मैं त आज ओकर गोड़ ला टोरहूँ, ओला कइसे लागही? त बाबा, अभी तो शाम होगे गो, चल ना नाचे ल जाबो। अरे बेटा, जब गाय बछरू मन के इज्जत कोई नइ करय, त हमन काकरो घर दुआर में काबर नाचे ल जाबो बेटा? ये तिहार गाय मन के हरय, बछरू मन के हरय, तो इज्जत देना चाहिए, त रेत रेत के भागत हे साले मन ह। चल ना बाबा नाचे ल गो, हमर मन के मेहनत खराब हो जाही। आज तिहार मना लेथन, कल बर जाबो ना, त वो टूरा के गोड़ ला टोरबो साले के। हाँ, हाँ बाबा, लूटी सही कहत हे, आज अतना भीड़ होगे, मड़ई तको खराब हो जाही बाबा, हमर मन के बिना वो। ले बाबा, कल चल देबो, आज तिहार मना लेथन, अउ बहुत भीड़ भी लग गे हे बे। फिकर मत कर बाबा, कल महूँ चल दूँ अउ दू लौड़ी हनहूँ साले ला। नहीं, नहीं बेटा, मारे के मोला कोई शौक नहीं हे, मगर गाय मन के का दोष हे बे, जेमे रेत रुता के भाग जथे, वो बिचारा गाय मन तो अपन काम करत रहिथे बेटा हो। ले बाबा, मान जा, कल हमन जाबो, फिकर मत कर तें हा। ले ठीक हे बेटा, लेकिन कल पक्का जाबो साले करा। हाँ, हाँ बाबा, कल पक्का जाबो, पक्का जाबो। चलो तो बेटा हो, मड़ई जाबो रे। एक ठन दोहा मार के शुरुआत कर ना बाबा, तिही सबले पहिली गा। अरे 64 योगनी पुरखा के रे भाई, अउ अखरा के गुरु बैताल हो, अउ माता पिता के दुलरवा बेटा, जेकर नाम सरवन कुमार हो। अरे रे रे भाई रे, अरे दूसर के सोना पीतल रे बाबू, अउ अपन पीतलहा सोना हो, अउ अपन के खांसी खांसी रे बाबू, अउ दूसर के खांसी कोरोना हो। अउ लास्ट म एक ठन संदेश, दूसरा के बोली भाषा म कब तक तुमन ईमान करहू? दूसर के संस्कृत सम्मान ला कब तक तुमन गुणगान करहू? मैं तुंहर अंतस के भाखा मीठ बोली छत्तीसगढ़ी हरंव। मोला लिखे पढ़े बोले बताए म कब तुमन मोर सम्मान करहू? कब तुमन मोर सम्मान करहू?